अरे, काबर दुख करत हस? लेवा पानी पिया। अच्छा होइस हमन ला नहीं बोलाइस त। हाँ, लिफाफा देहे परतिस। दुख झन करा, पानी पिया अउ बढ़िया आराम ले सुता। नहीं, नहीं, हमन ला नहीं बोलाए हे। हाँ, हाँ, हाँ। कार्डे नहीं दे। हाँ, तुमन ला बोलाए हे। हाँ। नहीं, अच्छा होइस नहीं बोलाइन त। हाँ, कोनो बात नहीं हे। हाँ, नहीं बोलाइन हे हमन ला। बोलचाल नहीं हे ना हमन करा। हाँ, बोलचाल नहीं हे। हाँ, तेकरे बर नहीं बोलाइस होही। ठीक हे, लेवा जावा, तैयार होवा। जानत हस चिंटू के पापा, आए रिहिसे फूलराम के घर वाली, का कहत हे, बिहाव में जाना हे ओकर, त ना, मतलब, मोला साड़ी दे दे। मैं कहा, मैं तोला साड़ी दहां, ओकर बिहाव में जाए बर? मैं कहा, मैं नहीं देवां। हाँ, जा तैं अपन पहिन के जाबे, जे तोर करा हावय त। हाँ, मैं बता, ओला बोलाइस नहीं हे, अब मैं ओला साड़ी दहां? हाँ, मैं नहीं देहां अपन साड़ी ला। कहत हे, "दे दे, दे दे, पहिन के ना दे दहां, फंक्शन से आके दे दहां।" मैं कहा, "नहीं देवों भाई, मैं हा देबेच नहीं करों।" हाँ, हराम के पैसा हे, त बढ़िया शादी करबेच करही। हाँ, हराम में ही तो आजकल चिंटू के पापा आराम हे। हाँ, हमन ईमानदार, हाँ, त ओमन के काय सौंच करे सकबो हमन? हाँ, त वो ये हराम के कमाई हे, त इफरात खर्चा करत हे। फेर चिंटू के पापा, ताज्जुब हे भाई, ताज्जुब हे। बेइज्जती करे के ना एमन कोशिश करिन हे हमन ला। ठीक हे, बातचीत नहीं रिहिसे, पर बर बिहाव फंक्शन में तो आदमी बोलाबेच करथे। हाँ, कोन अतका बड़े लड़ाई हो गए हमन के, मारपीट वाला तो कुछ होए नहीं, बाता बाती होए हे। फेर ना बेइज्जती के कोशिश करिन हे। अरे कोशिश का करिन हे, कर दिन बेइज्जती, नहीं बुला के, नहीं बुला के बेइज्जती। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हमू मन करा हवय लइका मन, हमू मन करबो ना, त नहीं बुलाबो? कैसे चिंटू पापा, हमन अपन बेटी के बिहाव करे रहेन त कभू मैं जाओं भोगताइन ला बोला, कभू तू जावा, हैं? देखा तो आज कैसे हमन ला दूध में मक्खी कस ना निकाल के फेंक दिन एमन। कोई बात नहीं, हमरो घर में होही फंक्शन, हमू मन नहीं बोलाबो, बिल्कुल नहीं बोलाबो। जैसे को तैसा, जैसे को तैसा। दुश्मनी निकालत हे, दुश्मनी। हाँ, ठीक हे, निकालन देवा, निकालन देवा। हाँ, कोनो बात नहीं हे, महू निकालिहां, महू निकालिहां। हमन तीन-तीन दिन पहिली ले, हाँ, चला, चला, चला करके, हाँ, पूरा कुटुंब परिवार 5 दिन पहिली ले बोजत रहिन हे, खात रहिन हे। कार तो भारी कन दिखत हे रे खड़े, हैं? अतका कन तो रिश्तेदार नहीं हे चिंटू के पापा, फेर कोन कोन आए हे, हैं? हाँ ना, आत हों, अंदर आत हों, देखत हों, कार देखत हों, पर फेर बना बहुत कार खड़े हे भाई, कति के पहुना बोलाए हे, कोन जानी। हाँ, लेवा काय मतलब? देखत हा, कइसे फटाका फोड़त हे, हैं? हमन ला देखात हे फटाका फोड़ फोड़ के, हमन तुम्हर ले ज्यादा फोड़बो। होन तो देवा मोर बेटी के बिहाव, फिर मैं देखाहां तुमन ला। हाँ, हाँ, फोड़ा फोड़ा। त काबर खड़े हस ओई में? दरवाजा बंद कर, कतका आवाज आथे। हाँ, हमन ला देखात हे, दरवाजा बंद करके अंदर आ। खोल खोल के देखे जात हा, ओमन देखही त का सोचही? बंद कर दरवाजा, चल जल्दी आ, अंदर आ चिंटू। हमू नहीं बोलाबो।